में फूली, एमे नथली, हाथे महू त कति ल हवा जाही। छेकानी जाथे, वो बारीक वाला हे, वो कइसे कही? सी, सी कथे, हमर हाईवे रोड हे दादा, पल्ला भागथे गाड़ी, ब्रेकरे नइ हे, थोरे रुकही। प्रेम से बोल दुर्गा मैया की। त नींद परे हे, आधा रात के छींक दिस गा, अउ जइसे छींक घबरा नइ गे गा, रत्ना वाली हा, चोर, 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 अउ चोर किहिस त तुलसीदास कथे, चोर नइ हों, तुलसी हरों तोर, मार गारी खवाबे का। अई माली, अतका भरे बरसात में आधा रात के ते कइसे आगे? वाह, मैं मया करथों तइसने तहूँ मया करथस रत्ना। त तो डोंगा भेज, टार दई, हम डोंगा ओंगा नइ भेजन। चल तो देखाबे कि तो गिन गा नंदिया खड़ में, वो लड़े रहे। ई डोंगा हे, ये लाश ह बुड़ जतिस ते तहूँ मर जाते। फाटक तो लगे रहिस कति ला, वाह, ते तो डोर बांध दे रहे। जाके देखथे तो सांप लहुट गे हे। कोन रे मोर पूछी ल खींचथे ते ह कहे। एती देखना हो, सांप निकले हे। अंते ल देखथस। ई डोर हे, सांप ह चाब देतिस ते प्राण निकल जतिस महाराज। धिक्कार हे आपके प्रेम ला। हाड़ मांस के पुतला म अतका आसक्त हो गेव, ब्राह्मण घर जनम धरे, साधु मन के संगत में रहे, वेद के प्रवक्ता हो। मैं तो जीवन भर बर तोरे अर्धांगिनी हों, एक रात भर मोला नी सहे सके, मोर बिना एक रात नी रहे सके। ये हाड़ मांस के पुतला म अतका आसक्त हो गेव, मैं तो जीवन भर बर तोरे दासी बने हों। धिक्कार हे आपके प्रेम ला। थोड़को प्रेम अगर भगवान में लगाते हो ना, तब बेड़ा पार हो जातिस प्रभु। अइसे कहिके किहिस नहीं, एकरे सेती तोर माता पिता ए प्राण ला त्याग दिस वो। मेरा नाम करेगा रोशन, जग में मेरा राज दुलारा। अइसने काम करबे त नाम रोशन होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की। धिक्कार हे आपके प्रेम ला किहिस नी, तब तो तुलसीदास रो डारिस गा। हाँ, रत्ना, ते मोर गुरु बन गे वो। गुरु बन गे किहिस, तब तो रत्ना वाली रो डारिस। काबर? नारी के बात ल नी माने आज का। बने बने कही नी, मई लोगन मन तो घुसिया जाथे। हमन नाने मई लोगन हमला समझाबे रे, जादा करबे दे दनादन दोय दोय भका भक शुरू हो जाए। लेकिन तुलसीदास रो डारिस, वाह रत्ना, ते मोर गुरु बन गे। अउ दे मोला भिक्षा, आज ले मैं वैराग्य साधन करहूं। रत्ना वाली कथे, प्रभु, आप वैराग्य साधन करहू त हमरो नाम रोशन हो। भिक्षा दे लग गे, आधा रात के तुलसीदास भिक्षा लीस अउ इही यमुना नदी तीरे तीर कांसीपुरी बर चले लग गे। तब यमुना के तीर में गोकुल एक गांव है। जहाँ बसे नंद के लाला मनमोहन नाम है। यमुना के तीर में गोकुल एक गांव है। ओ यमुना के तीर में गोकुल एक गांव है। प्रेम से बोल दुर्गा मैया की। चलते चलते तुलसीदास महाराज कांसीपुरी में निवास करे हे। कांसीपुरी में गंगा के टाप में निवास करे लग गे। बीतत हे संत महात्मा सन समय, तब शिव जी का आदेश दिस, हाँ तुलसीदास, रामचरित मानस के रचना कर। अब मैं अबोध कहाँ सकों महाराज? शिव जी कथे ले हम बतात जाबो। शिव जी बताए तब तुलसीदास लिखे, 2 साल 26 दिन में रामचरित मानस तैयार हो गे। तब बड़े बड़े पंडित मन आगे, हमन ग्रंथ लिखेन तेकर पावर जादा। तुलसीदास कथे, मैं थोरे कहत हंव भैया, नहीं नहीं, हम परीक्षा लेंगे। त कहाँ? चलो विश्वनाथ मंदिर में। तरी में रामायण ल राख दिन, ऊपर में वेद पुराण उपनिषद सब रचा हे। त परीक्षा कइसे होही जी? तारा जड़ के आगे, बिहनिया जेन शिव जी सहमति दे दिही, अउ जे ग्रंथ ऊपर में रही उही ह, ओकरे महत्व जादा हे। सब ले तरी में रामायण रहय ते बिहनिया खोल के देखिन नी, तारा खोल के, ते रामायण ऊपर में हे, अउ शिव जी दस्तखत कर दे हे, सत्यम शिवम सुंदरम। प्रेम से बोल दुर्गा मैया की। छह शास्त्र, 18 पुराण, नौ व्याकरण के रस हे रामायण में भरा हे। ये उही दिन ले तुलसी कृत रामायण होगे, तुलसीदास के नाम घलोक अमर होगे। हाँ, पार्वती कहे लगे, प्रभु, है नी, मैं कहे रहेंव, गंगा ल चैलेंज करे रहेंव वो, मैं ऐसे गंगा प्रकट कर दूहूँ, ते दुनिया में तेरा नाम लेने वाला नहीं होगा। कइसे? त शिव जी के जटा से वो गंगा निकले हे, भागीरथी गंगा। अउ ये मानस गंगा शंकर जी के हृदय से निकले हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जीवन में दोनों गंगा जरूरी हे। वो गंगा में तन पवित्र होथे, अउ ये गंगा मानस गंगा में आत्मा पवित्र होथे, अउ दोनों पवित्र होही तब तो भगवान के दर्शन होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की। तुलसीदास समय बिताए लग गे ता गुरु मिल गे ओला हनुमान जी महाराज, मोला राम जी के दर्शन करना हे प्रभु, त एक काम कर, तोला चित्रकूट जाना पड़ही। चित्रकूट में गिस अउ एक दिन चंदन घिसत रहय, लइका बन के भगवान मन, चंदन लगा ले न बबा, कथे हव लगइन अउ चल दिन गा। भगवान के दर्शन मिलही कहे रहे हनुमान जी, उहाँ त कोनो नहीं, त कोईच नहीं आइन जी। अब दू झन लइका मन, अरे उही तो भगवान हे, का धनुषे धर के ही पीछे राम। बांसुरी बजही तब समझबे का कन्हैया हे कहिके। कोन जनी का रूप में आ जाही वो। ना जाने किस भेष में बाबा मिल जाए भगवान रे, बड़े प्यार से मिलना सबसे तुम जग में इंसान रे। ना जाने किस भेष में बाबा मिल जाए भगवान रे। काली अउ वही देख देख के, त लइका ही कहाथे, मन जवान बन के आगे ददा। चंदन लगा ले बबा, कथे ले लगा ले। हनुमान जी फेर धोखा कही कहिके तोता बन गे हनुमान जी महाराज। अउ तोता बन के बोले लग गे साखी, दगा। अरे चित्रकूट के घाट में भय संतन के भीड़, और तुलसीदास चंदन घिसे तिलक लेत रघुबीर। तुलसीदास चंदन घिसे तिलक लेत रघुबीर। भंवर में डूबी नैया को, भंवर में डूबी नैया को देते राम किनारा, राम नाम संसार में सहारा हमारा, सहारा हमारा। सहारा हमारा, सहारा हमारा। प्रेम से बोल दुर्गा मैया की। ते मानस गंगा मिले हे, ते कहाँ ले मिले हे? तुलसीदास महाराज की कृपा, है नी? भगवान हनुमान जी के राम के दर्शन होगे तुलसीदास ला, मोर जनम सफल होगे महाराज। तू मतलब राम, ल मतलब लक्ष्मण अउ सी मतलब सीता, अउ तीनों के चरण कमल के मोला रज मिल गे, त मोर तुलसीदास नाम सफल होगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। तो ये भाव हे कथा के, तो भगवान के आराधना करते रहो। अरे कोन जनी का भेष में भगवान के दर्शन होगे, भगवान कलयुग में झलोक दर्शन दिही तुलसीदास। त करम ल बना के राख जी, तहू ल दर्शन मिलही। प्रेम से बोल दुर्गा मैया की। तो ये भाव से कथा ला आप मन के बीच में रखे रहेन कि आपो मन ला भगवान राम के दर्शन हो जाए, जीवन में अच्छा कल्याणकारी काम करो, काकरो अनहित मत करव, हित करव, अउ हित करबे तिमे भगवान दर्शन देथे। परहित सरिस धरम नहीं भाई, अउ पर पीड़ा सम नहीं अधमाई। त दूसरा के हित करबे तेकर बरोबर पुण्य नहीं हे, अउ दूसरा के अनहित करबे तेकर बरोबर पाप नहीं हे कहना। तो काकरो बर पटपटी मत मरव, भगवान से निवेदन करव, कर्म ल अच्छा बना के रखू ना, त कोन जनी का भेष में भगवान दर्शन दे दिही। तुलसीदास ल दिस नी, आपो मन ल दर्शन मिलही। प्रेम से बोल दुर्गा मैया की। तो सुंदर ये भाव से कथा आप मन के बीच में रखे रहेन। तो चलो ताली बजा के दो नाम संकीर्तन। और हमर आयोजन परिवार, धीवर परिवार से निवेदन हे, आप मन आरती जला लव, आरती के तैयारी कर लव। चलो ताली बजा के भजन जोरदार, मन आनंद हो जाए, झूम जाओ। राम लखन सिया जानकी आज मैंने सपनों में देखा। राम लखन सिया जानकी आज मैंने सपनों में देखा। सपनों में देखा, अपनों में देखा। सपनों में देखा, अपनों में देखा। राम लखन सिया जानकी आज मैंने सपनों में देखा।